आगे। तन्ने बेरा था के मैं लाल पहर के आऊंगा? ना तो। तो फिर लाल किस तरह पहर के आई? अच्छी बावली बात करे है, जब अपने दिल ए मिल रहे हैं, ये तो फिर भी कपड़े हैं, मिलने थे। अच्छा, इतनी लेट आई और बात इतनी बड़ी बड़ी फाकण आ रही है। आ तो गई मैं, नहीं तो आज मेरा आण का मूड ए ना था। क्यों? क्यों के थी, मेरी एक फ्रेंड थी और उसने सुसाइड कर लिया। क्यां तै? वा उस छोरे तै बहुत घणा प्यार करया करती, उस छोरे ने उसती धोखा दिया, उसका खूब यूज करया और फिर उसती धोखा दे के किसी और छोरी तै ब्याह कर लिया। जब उस छोरी ने बेरा लाग्या इस बात का, वा के करदी? उसकी तो जिंदगी बर्बाद होगी ना। या गलती करें प्यार करण आले, जिबे तो आप करीब कोनी आंदे, कल ने के बेरा अपणा के बने, आप ही न्यारा न्यारा होणा पड़ जा। न्यारा न्यारा होणा पड़ जा, के मतलब है? तू आग भगावै है। तो आग ना भगाऊं तो और के करूं? अरे मजाक। सोच भी ना लिए इस बारे में, मार दूंगी, मर जाऊंगी मैं तो। तेरे गेल मजाक भी नहीं कर सकता के? ना, इसे मजाक ना करया कर मेरे गेल, मन्ने पसंद कोनी। मन्ने तो यार यो मजाक तेरे तै हंसाण खातर करया था। मखा तेरा मूड खराब है, किमे ठीक हो जाएगा, तू और भूंडा मुंह करगी। मानूं हूँ छोरे ने गलत करया है, बजरंगी सा कोनी। जीऊंगा इतना तेरा साथ निभाऊंगा। के प्रूफ है? प्यार करणिया तो सीधे अपने घर की बहू बनाया करे। तन्ने प्रूफ दूं के? कोई मार के खोरा फोड़ दी गुट्ठन है, कर दूं आज लाल माथा तेरा। बस, ये मजाक करवा लो, ये डायलॉग बाजी ना करया कर सारी हाण, सीरियस भी हो जाया कर कदे। तो मैं तो मजाक करके ही छिक लिया, वो तोड़ी तेरे माथा पे। हंस ले थोड़ी बहुत। देख। मैं तो अच्छी के जोर ला लिया था, कोनी हंसा। देख बजरंग, मेरे सच में टेंशन हो रही इस चीज की, कदे जो मेरी फ्रेंड के साथ होया है, वो मेरे साथ ना हो जा। मधु, यार बजरंगी सा कोनी, ठीक है? अर तेरा विश्वास नहीं ना, तो मैं जल्दी घर के तै बात कर लूंगा। पक्का? हाँ, पक्का यार। दिल दीवाना पागल मेरा हो गया, दिल खो गया तेरे प्यार में, खो गया। भाई। हाँ। के कहो थे? तेरे ती नौकरी करण की किसने कही है? भाई, सारी हाण माँ भी कही जांदी, बाबू भी, कि मैं काम कोनी करता। फिर माँ बाबू ने मैं आप कह दूंगा, कोनी कहेंगे तने। और तेरा काम सिर्फ पढ़ाई का, वो करे जाया कर। पढ़ाई तो करूँ हूँ भाई, और जो एक्स्ट्रा टाइम मिला है, उसमें करूँ हूँ नौकरी तो मैं। शरीर ने आराम की भी जरूरत हो है, नू कोनी होंदा अक सारा दिन काम के जुट्या रहे, थोड़ी बहुत देर आराम कर लिया कर। तो फिर के दिक्कत है, काम करे तो अपना खर्चा लिकाड़ ले है। क्यों, मैं मर गया, यो मिल में नौकरी करेगा, अक धरती में टिक रहे हैं। तो मिल में नौकरी करना कौन सी बुरी बात है? नौकरी के छोटी और के बड्डी। तेरे तै सलाह कोनी मांगी किसे ने, मेरा भाई नौकरी करेगा, वो भी सरकारी, जाके अपना काम कर ले। मैं तो काम ए करूँ हूँ, और मन्ने कौन सी सलाह दे दी, राह की बात कह दी तो। तू जा। अरे भाई, तू सुन ले, आज पाछा नौकरी पर नहीं चला जाएगा, अगर गया तो मेरा मरया मुँह देखेगा। कोनी जाऊँ भाई। हाँ भाई, तन्ने वो नाट गया अर तन्ने मिल में जाण की टाल कर दी, घर का वो ए चौधरी हो गया के? चौधरी वाली के बात होती बाबू? म्हारी तो वैल्यू ए कोनी। जब मन्ने कही थी तू नौकरी कर ले भाई। तो बाबू, भाई की बात ने किस तरह टालूं? हम किमे कोनी। थाम भी सो, थामने जन्म दे राख्या है, थाम सो क्यां तै कोनी। लेकिन बाबू, भाई सदा मेरा काम आया है। किसी गेला छोटी ही बात हो जाती मेरी, सिर पाड़ के आया करता उसका। भाई, पहले तू बालक था, अर इब बराबर का हो रहा है। कल ने ब्याहना सगाना भी सै, या ही ताने मारण लाग जाएगी। माँ, भाई ने मेरे ती कह दी, सरकारी नौकरी करनी है तो करनी है, मैं भी मेहनत करूंगा। के बात है, सरकारी नौकरी तन्ने मिले नी अर प्राइवेट करे नी, भूखे मरण के इरादे सै? इसने सरकारी नौकरी कित्ते कोनी मिले, आड़े गाळां में पां भिड़ांदा हांडेगा यो। मिले क्यां तै कोनी बाबू, भाई ने रोहतक एडमिशन करा दिया, कोचिंग लिया करूंगा इब। सही कह भाई, ला दो धन माँ के, रपिये फूकण पर लाग रहा सै। कितने प्रधानां आगे फोन करे हैं, जिब जाके धंधा मिला था। बाबू, मैं भाई की बात ने टालूं कोनी, चाहे मन्ने जान देणी पड़ो, उस खातर मैं जान भी दे सकूं। ठीक सै तो, काल ने किमे हो जा ना, वो ही संभालेगा। क्यों बावला हो रहा सै? वो ही चौधरी पाक रहा ही इस घर में, बड्डे स्याणे की कोई इज्जत ना है, धक्का घाल के सही ना करया करे। अरे लोग तो न्यू कह, काम करो, काम करो, अर ये घर नै बैठण की सोच रहे हैं। फिर ये तो भाई की पैड़ा पै चालैगा। कर देगा खराब इसनै। बढ़िया है, सही चाल रहे हैं दोनों के दोनों। हाँ ए छोरी, तन्नै फोन भी ना करया, बटेऊ नै लेके चाणचक घर नै आगी। पहला बता दे तो कम तै कम बाजार में तै मिठाई मिठाई ले आवां। के हो गया बाबू, बिना बताए आगी? कोई दिक्कत होगी? अक आणा कोन्या था? आणा तो तन्नै था ए, सूट खत्म हो रहे होंगे तेरे, ले जागी दो चार। देख ले माँ, इस बेनीत के काम, इतना इब्बे गेला पड़ रहा है, ब्याह पाछे के करेगा? छोरे, तू गैल ना पड़या कर छोरी के। छोड़ो इन सारी बातां नै, ब्याणी के करण आए थे? आए तो के हाँ बाबू, इनकै छाती में दर्द हो रहा था, एकले तो डॉक्टर कै आवैं कोन्या थे, धक्का करके ल्याई हूँ। अच्छा ए, फिर के बोला डॉक्टर? सब कुछ ठीक ठाक तो सै? बाबू, चेकअप तो कराया ही कोनी, दवाई लेके उल्टा भाज आया। क्यों? 8-10 हजार के चेकअप बता दिए, बताओ। खांसी की मारी छाती में दर्द उठ गया था और किम्मे कोन्या था। एक बार 8-10 हजार रुपये लाग जावैं साहब, चेकअप करवाणे जरूरी हो, बेरा पड़ जा बीमारी की है। तो बीमारी का तो बेरा ए सै। तो बेटा, कई बार संभाल ना राखै तो छोटी छोटी बीमारी बहुत बड्डी बन जाया करै। लापरवाही नहीं करनी चाहिए जी। ले आया मैं दवाई। अच्छा, अर बेटी, टाइम लागेगा थोड़ा सा, एक महीने में वो काम भी कर दूंगा तेरा। देख लिया, मैं तो नाटूं था ना, अक कोन्या चालते उड़ै, फिर न्यू सोचेंगे रुपया खातर आए। बाबू, हम रुपया खातर ना आए, थारे पै बणै जद दे दियो। किसी बात करो, के मेरे घर है, आ नहीं सकती मैं? ना ए, तेरा घर सै, कद्दे आ कद्दे जा, पर फिर भी रुपये देणे सैं बेटा। तो हम के अड़ावां बाबू, बणै जद दे दियो, अर ना है तो के जरूरी है? क्यों ना जरूरी? हमने तो देने ही हैं पीसे, बता। इसा टाइम पर थम काम आ गए, वा ही बड़ी बात है। तो हम के प्रेशर गेरां जी पीसे खातर? अच्छा, तू एक काम कर। हाँ जी। हलवा घोट ले बढ़िया सा, खा लेगा बटेऊ, कद कद आवे। माँ, तू भी आड़ै बातां में लागी, कितनी देर होगी आई सा भरनै, जाके बना ल्या। अच्छा, मेरे तो सूट भी दुखदे थे, इब बटेऊ नै हलवा। बजरंग। हाँ भाई। कल डिम्पल का एकदम क्या हो गया था? उसकै यार छाती में दर्द हो गया था। बेरा नी यार, एक बार आण की कह था यार, वो आया नहीं। आज मिल लिए। आराम सै? हाँ, तो खूब आराम है इब तो। एकदम अचानक के होया बजरंग? के बताऊं भाई, वो तो जमा बेगोळ है। चेक कराण गया भी, अर करा के भी कोनी आया। बोले 8-7 हजार रुपये क्यों लाए खामखा, खाण पीण का पा होगा। भाई, आजकल बीमारियां बेरा कोनी होंदा, चेक कराणा जरूरी है, करा लियो। भाई, भेज तो दिया था, मानै तो कोनी किसे की, भगवान उतर जा तो कोनी मानै वो। भाई, बीमारी तन्नै बेरा कितनी लागू हो रही है आजकल, के बेरा के हो जा, दिखा लियो, मैं तो यही राय दे सकूँ, लोभ नहीं करना चाहिए। वो तो ठीक सै भाई, देखां, दिखा, आराम हो गया ठीक सै, ना ले जावांगे दोबारा भाई। चलो ठीक सै भाई, फिर दिखाना जरूरी है। आज ही करना ही हो। ठीक सै भाई। भाई। हाँ भाई। चल, इब्बे चल, इब्बे दिखा के ल्यावां बहनी। अरे तू बावळा हो रहा है के? थोड़ा मोड़ा दर्द है, वो दवाई ले रखी, गोली दे दो मन्नै। बेटा, गोली तै के आराम हो जाएगा? डॉक्टर कै चल्या जा, चल खड़ा हो। खामखा की चिंता कर रहे हो माँ, किम्मे कोनी हो रहा मेरै। यो घणा बध जाएगा। कोनी मानै हो किसे की माँ, ब्याणी गया गवाह उल्टा आ गया। स्याणा कह दे इसनै। बुला ले गए। अरे इसी कोई नॉर्मल है, कोई दिक्कत कोनी भाई। फिर वो दवाई ले आया था, वो दे दे। ल्या के दे बेटा। ले, एक बार आराम हो जाएगा। अरे भाई, ये बुला ले उसनै, गाड़ी लेके आ जा संदीप। अरे कोई बात कोनी, सवेरे चाल पड़ांगे, तेरै ज्यादा ही बहम है तो कोई दिक्कत कोनी भाई। पानी ले आऊं। पानी लेके देता हूँ इसे। बजरंग। हाँ भाभी। थारे भाई कै फेर दर्द हो गया, बोलता ही कोनी कती है। डिम्पल है, डिम्पल रे। हाँ। डिम्पल है। आँख खोल। आँख खोल बेटा एक बार। भाई। डिम्पल रे, ते भाई आ गया। मैं कहूँ था ले चालो, जिबे बहनी। मानना तो कोनी हो। नाट गया, खड़ा हो। चल। डिम्पल। करा रंग कर। माँ। हाँ। डिम्पल है। डिम्पल। सुनो। डिम्पल रे। भाई। बेटा। सुनो। डिम्पल। यो बोलता क्यां तै कोनी? सुनो के? बेटा, बता दे क्या हो गया इसका? सुनो के? डॉक्टर कै लेके चाल। क्यां तै बैठ गया उल्टा? ले चालो ना, के देखो? बजरंगे। क्या हो गया तेरै? इतना सुन्न क्यां तै हो रहा है? सुन रहे हैं के? पानी ले, इसकै दर्द में दिक्कत हो रही होगी। मैं तो बेहोश हो गया हो। ले ये बेटी। डिम्पल, ओ बेटा। बजरंग, ले चाल ना डॉक्टर के, खड़े हो जाओ। मान मेरे भाई, मान जा, ऐसे रूठ के ना जा दिल तोड़ के। जान चली जाए जिस्म से, भाई जाए नहीं भाई को छोड़ के। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या जमाना था। बेरा पाट्या बजरंग मन्ने भी। अर सुण के बहुत दुख होया। कुछ नहीं भरोसा जिंदगी का, किस टाइम पे कौन सा मोड़ ले जा। पर नू बता, अचानक होया के? यार, अटैक वाली चल रही है आजकल। कोई ना, संभाल खुद ने। भगवान ने जितने सांस घाल रखे हैं, उतने लेवांगे आपां तो। ठीक है मधु, या तो दाऊ आटा कट्ठा था, नहा धो के ने बस रोटी खा लेने की कह था, खाणे ना पाया। तू नू ना करे, खुद ने संभाल अर इस बुरे टाइम में अपने परिवार की हिम्मत बन। बाकी एक बात है जो मैं तेरे ते कहना चाहूँ हूँ, कहनी तो नहीं चाहिए मन्ने इस टाइम पे, पर फिर भी बताऊँ हूँ, मेरे घर के मेरा रिश्ता टोहवें हैं। मधु, तन्ने बेरा है यार, इस टाइम पर घर के क्या हालात हैं। मैं घर ना जिक्रा कर नहीं सकता। तू ए समझा तेरे घरक्यां ने। मैं कितना समझाऊं उन्हें, कदे तो मैं पढ़ाई का बहाना लगाऊं, कदे किसी चीज का। अब तू खुद बता, मैं कद लग रोक पाऊंगी? तो अपने बारे में बता दे ना फिर उन्हें। तन्ने तो बेरा ही है, छोरी जिक्रे कर दी इसे अच्छे ना लाग्या करे। तो काढ ले थोड़े दिन, मैं भी करूँगा कोशिश, हैं? ठीक है, मैं भी करूँगी कोशिश, मान जाएंगे तो। बाकी जितना जल्दी हो सके बात करिए तू। करूँगा, मन्ने काम है, जाऊँ मैं। ध्यान ते जाइए। ठीक है। गुल्लू रे, अरे कस्सी ठा ले, चल चालांगे, कड़े रह गया? चलो बाबू, कस्सी उड़ै कोठड़े में धरी फिर। चल। सुनो के? हाँ। नू कहूँ, खेत तो बाद में भी संभाल लियो, एक बारी रजनी कानी चले जाते। बटेऊ के दिन बाड़ी तो हो ही लिए, अर ऊँ भी आपां छोरी लेके आणी है, ले आओ, उसका भी मन और सा हो जाएगा। ठीक है बाबू माँ, लियावां बेबे ने, उड़ै रहेगी ना, वा ए बात दिमाग में घूमेंगी, अर उन्हें ने याद कर कर रोई जागी फिर। बेटा, दुख तो मन्ने भी दिखे है उसका, पर मैं के करूं? उस छोरी के देखूं हूँ, मेरा भी कालजा पाट पाट का हो से। तू होया, मेरे ते ना देखी जा छोरी नू। आप ए नू करोगे तो उसने कौन संभालेगा? पागल हो रहे हो के? तो और के करूं? भगवान ने यो दुख म्हारे कर्मां में लिख रख्या था के? वो नू कह्या करे, भाग आले की तो छोरी मरे और निर्भागा का बटेऊ। इस दुनिया का सबतै निर्भाग बाप सूं मैं। ये तो भगवान के लेख हैं बाबू, जिसने जन्म लिया है, उन्ने जाणा भी है। और अच्छे माणसां ने भगवान नीचे कोनी छोड़्या, आपके धोरै बुलावा है। फिर बेटा तू ए जा, तू ए लिया उसने। ना बाबू, इतनी हिम्मत मेरी कोनी। उड़ै बेबे का मेरे पर तो देख्या भी कोनी जाओगा, तमने गैल चालना पड़ेगा मेरे। ठीक है, सही हो। और वो भी बालक सही हो, थम जाओ गैल, हिम्मत करो। ठीक सै तो। वो रामफल ने कह दिए, खेत ने संभाल आवेगा जाके। ठीक सै, मैं कह दूंगी संभाल लेगा। मुंह तो पाटता कोन्या जी, पर हमने नू सोची है, 10-15 दिन रजनी ने घर ने ले जावां हां, ईका जी और सा हो जाएगा। ठीक कहो हो जी, हांड आओगी, आड़ै तो सब दिन रोई ए जा है। के करां जी, भगवान ने रोणा दे दिया म्हारी किस्मत में। सारा परिवार के आंसू ए को सूखदे न, न्यू रह जा है। जणु इब आवैगा डिम्पल ड्यूटी पै तै, तड़के सांझ बाट देखे जावां हां। मौसी, भगवान के घर तै कदे कोई आया उल्टा? उसकी जगह हमने ठा ले रे भगवान। बोझ कम हो रे धरती का। रजनी, जा बेटी, चा पाणी बणा दे तेरे बाबू खातर, अर तेरा बैग पैक कर ले, चली जाइए, रह आइए थोड़े बहुत दिन। चाचा। राजेश, आ जा भाई। आऊँ तो कोन था, मन्ने बेरा है, भाई गुजर रहा है, लेकिन मेरा 800 है, वो पीसे दे दे। भाई, ये तो थोड़ा हाथ तंग चल रहा है, थोड़े दिन और रुकना पड़ेगा तने। देखो, रुक तो रहा था, फिर मेरा आट लाग रही थी ना, मखा ले यो काम तो करना है, ज्यातै आया हूँ, नहीं मैं के आऊँ यार। बाबू, जाऊँ के मैं? जा भाई। वो पिछले महीने की फीस दे दे, रह रही थी बा। देवांगे। छोरा भी पढ़ा है बे, कोचिंग काचिंग करा है, बस दो एक महीने डट जा तू। चलो ले, मैं और किते ठा के करूँगा, मेरा तो काट कर लूँगा यहाँ। फिर तो ठेका आ जा किल्ला का, और दे दूंगा तेरे। 2 महीने लेट ना करियो, मैं उसको 2 महीने खातर लूँगा फिर। ना, 2 महीने में दे देंगे। ठीक सै, 2 महीने में दे दियो। ठीक सै। बाबू, कोचिंग लेण नै रहण दे दो मैं। क्यों, तेरे क्या हो गया इब? बाबू, बेरा थामने भी है, किस तरह घर चल रहा है। घर तो संभालना ही पड़ेगा इब। मैं मिल आली नौकरी कर लूँगा। पागल हो रहा है के तू? घर ना मैं आप संभाल लूँगा, तू सिर्फ सरकारी नौकरी की तैयारी कर। यो तेरा भाई का सपना था, वो पूरा करना है तने। सही कहूँ हूँ, आड़े की चिंता ना करे, भाई का सपना पूरा कौन करे? हमेशा नू कहा करता, मेरे भाई ने सरकारी लगवाना। तेरा गम रुलाएगा तो मैं क्या करूँगा, तू याद बहुत आएगा तो मैं क्या करूँगा। रोटड़ी घाल दे ना। आ गए के? आ गया। रोटी तो पाछा घालूंगी। मैं न्यू कहूँ थी, कई दिन हो गए रजनी ने, जाके लियाओ इब। बजरंग लिया होगा। थम बावले हो रहे हो के? बजरंग जांदा अच्छा लागेगा? थम ए चले जाओ। ठीक सै, चल्या जाऊंगा, तो रोटी तो घाल दे। कद जाओगे? इब्बे चल्या जाऊंगा। ठीक सै, रोटी घाल दूंगी और जाके लियाओ उसने। ल्याणी तो सही नु, कई दिन हो गए। और कित जा है? भाई, कॉलेज में जाऊँ थी। कॉलेज में? दिमाग दुमुग घूम रहा है तेरा? छुट्टी है आज? बता इबे, कित का प्लान है? भाई, एक बात थी जो मैं बहुत घणे दिन तक तेरे तै कहना चाहूँ थी, पर हिम्मत कोनी हो रही मेरी। नू डर लागे है कदे बात बताए पीछे तू छोह में आ जा। तेरा भाई हूँ मैं, बता। भाई, एक छोरा है जिसने मैं पसंद करूँ हूँ और हम दोनों एक दूसरे तै ब्याह करना चाहवां। तो उड़ै जा थी तू? मैं बस उस तै बात करण जाऊँ थी। कितने दिन तै चल रहे हो सब? 2 साल हो गए भाई। इसका मतलब यो होया, इतने दिन तै तू अंधेरा में राख रही थी हमने। ना भाई, इसी कोई बात कोनी। मैं कहण तो लाग रही, मैं तेरे तै या बात बहुत दिन तै बताना चाहूँ थी, पर हिम्मत कोनी हो रही थी। आज ये हिम्मत कित तै आगी तेरे में? वो भाई, थम घरां मेरे रिश्ते की बात चला रहे हो, मैंने सोची कदे घणी लेट ना आ जाऊँ बताण में, तो आज हिम्मत करके तेरे तै बता ए दी। अर भाई, मैं उसे के गैल ब्याह करना चाहूँ हूँ। क्यों बावली हो रही मधु? बावली कोनी हो रही भाई। पागल बनावैं छोरे आजकल। ना, वो इसा कोनी, औरां बरगा कोनी, वो बहुत समझदार है, अपने परिवार का पूरा ध्यान रखे है, अपने परिवार की जिम्मेवारी उठा रहा है और मेरा साथ भी निभावेगा। लिखत में है बात कोई? भाई, मन्ने भरोसा है उस पे। सारी छोरी भरोसा करे है, बाद में धोखा खा जा है। ना भाई, मन्ने 2 साल हो गए उसने देखती ने। उसने कोई भी इसा काम ना करया आज तक जिसतै मन्ने नू लागे अक यो मेरे खातर गलत है। देख, मेरे तै बतावै ना, जै इसी ये बात है ना, तो उस तै ब्याह की बात कर साफ और उस पर जवाब ले। वो बात तो मैंने उसकी गेल कर राखी है, बस उनका घर में थोड़ी सी प्रॉब्लम चल रही है, तो उनका थोड़े दिन रुक जा। किसे किमे प्रॉब्लम ना होंदी, ये सारे बहानेबाजी हो हैं, ठीक है? आज का टाइम है, या बात क्लियर कर ले, और ना तो हम चाहेंगे ना, और रिश्ता होगा, या तो आज क्लियर कर दिए। ना भाई, मैं पक्का बात क्लियर करके आऊंगी आज। सोच लिए? हाँ। ना आज तो उसने भूल जाइए फिर। ना, मैं जाऊँ, उसके गेल बात करके आऊंगी। ठीक है ना। करांगे फिर। कद? कदे कर ले, तो बात करने की क्या कर लूंगा। तो फिर कर ले। आज तो मैंने मेरे भाई तै भी बता दी। भाई बोल्या, जवाब लेके आ, अगर वो ब्याह करे है तो ठीक है, नहीं फिर उसने भूल जाइए, हमारी मर्जी तै ब्याह करांगे तेरा। तेरा भाई राजी है ना? हाँ। बस तो घरक्यां ने मैं मना लूंगा, पक्की बात समझ। बहुत टाइम हो गया बजरंग, इब तो बात कर ले। नू मान तू, घरक्यां तै बात कर ली मन्ने, और घर के तैयार है, ठीक सै? कार्ड छपवा ले तेरे भाई ने कह के ने। ठीक है। के बात भाभी, घणे दिन में बाहर जा रही थी के? भाभी किस तरह कह दूं? तेरा के लागूं मैं? चाचा लागे है। फिर चाची कोन लागेगी तेरी या? तू मेरा दोस्त नहीं है? फिर दोस्त तै तो के बात होगी, नाता तो नाता ही रहेगा। अरे तू मेरी माँ ने भाभी कहण लाग रहा रे। इस टिका जी के पिट मेली पड़ गई। तेरी माँ तो लागे मेरी भाभी। फिर या भी मेरी भाभी लागे है। जब तन्ने आध्या में भाई कहण लाग रहा, चाचा तो एक आधी बार कहूँ हूँ। कोई बात कोनी, तू मन्ने बेशक भाई कह लिया कर, इसने चाची कहेगा। ना, भाभी कहूँगा। बेशक रूस जा। मधु, फागण दिन इसका इलाज कर दिए। कोई बढ़िया आला करूंगी। कोरड़ा नहीं, लेके बांगड़। इसकी पिंडी पहले सूजी पड़ी है, देखी कदे। है भी इसके पिंडी। डरदे कोनी। ओ तेरी मर्द है। भाई, मर्द है, हाँ, ठीक सै। चलो, ठीक सै। ठीक है, चलो फिर मैं भी। हाँ, तैयारी कर, हैं? ठीक सै ना? हाँ। और स्टेज लवा लिए। ठीक है। उस पर डांस करूँगा मैं। नू है जी, इब तो कई दिन हो गए रजनी नै आई नै, घाल दो इब। चौधरी साहब, बुरा मत मानियो, पर इब रजनी नै उड़ै ले जाणा के फायदा है? बाळक चिळक होंते तो उसके सहारे टाइम पास कर लेती वा। हम तो नू कहवां हां, रजनी नै आड़ै ही छोड़ दो, आड़ै रह जाएगी। नू कुकर छोड़ द्यां जी, म्हारे घर की बहू सै वा। बहू तो वा उस घर की जब ती थी जी, जब ती म्हारा जमाई जिंदा था। आड़ै कुकर राख ल्योगे? हम भी तो धर्म के माँ बाप सां उसके, म्हारा भी किमे फर्ज बणे है। एकला फर्ज के सहारे उसकी जिंदगी ना कटे मौसा। और हम तो नू सोच रहे हैं, म्हारी भाण नै और किते बिठा द्यां। या ए बात तो करण आया हूँ। अपणा बजरंग रहा, उसकै पल्ला ला देंगे, म्हारी बहू म्हारे धोरै रह जाएगी। या बात तो म्हारे भी मन में थी जी, फिर थोड़ा संकोच करां थे, के बेरा आप मानो ना मानो। म्हारी छोरी विधवा अर थारा छोरा कुंवारा। इसी किम्मे बात कोनी जी। फिर आपने बजरंग जी तै बूझी है? बजरंग मेरे तै बाहर कोनी, जो मन्ने फैसला कर दिया ना, वो ही सारे घरक्यां नै मंजूर है। ठीक सै फिर तो। मैं तो नू कहूँ हूँ जी, आप भी गेली चालो, अर यो चुन्नी आला काम इब्बे कर देंगे। ठीक सै जी, जो आपने फैसला लिया सै, सोच समझ के लिया होगा। हमने तो बस अपनी छोरी की खुशी चाहिए है। तो सारी चीज सोच के जिद्दे तो आया हूँ आड़ै। जब राजी हैं तो म्हारै फिर कोई दिक्कत भी कोनी। क्यां ए बात की चिंता ना करो, रजनी नै कोई दुख कोनी होण द्यूं। वो तो हमने बेरा सै जी। हेलो। मधु, संदीप बोलूँ था मैं। हाँ संदीप बोल, के कहो था? चाला हो गया। के हो गया इसा? बजरंग का अर उसकी भाभी का ब्याह करण लाग रहे हैं। के कहण लाग रहा तू? हाँ, मैं सच्ची कहूँ हूँ, यकीन कर मेरी बात पे। आज ही तो मेरी बात हुई थी उसकी गेल, मेरे और उसके ब्याह की। उसकी भाभी गेल किस तरह ब्याह कर सके है वो? इस बात का मन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा पड़दे ए तेरे धोरै फोन करया है। मेरे गेल इस तरह कुकर कर सके है वो? भाई, भाई, भाई। के हो गया है? वो बजरंग के भाई का फोन आया मेरे धोरै, संदीप का। हाँ। वे नू कहवैं हैं, बजरंग का ब्याह उसकी भाभी गेल करण लाग रहे हैं। नू करे, ये तो तू आवारा थी। हाँ, तो बात हुई थी मेरी उसके गेल। बेरा ना अचानक तो ये सब के हो रहे हैं। नू कर करा, चल मेरे गेल है। चल। जा रहा था रे? भैणी गया था बाबू एक बार। तेरा फोन भी कोनी मिलदा। राम राम मौसा। फोन तो बंद हो गया था, चार्ज कम था। आ गया जी। यो आ गया बजरंग, लियाओ रजनी नै, फेर गुल्लू हार नै वार भी हो है। माँ। भाभी। ठीक सै भाई भाभी, इसनै लत्ता उढ़ावांगे तेरे नाम का। किसी बात करो माँ? बात किसी करां थे, सही है, क्या हो गया? सही कित है, भाभी है मेरी। फिर भाभी है तो? गलत समां यो। के बात चौधरी साहब, बजरंग जी तै बात नहीं करी आपने? इसमें बात करणी के लागै थी? यो म्हारे तै न्यारा थोड़ी ना है। अपणा भाई पै मरया जिया करदा। अर परिवार संभालण का यो टेम है, जिम्मेदारी लेगा यो। माँ। कोनी माँ तो। तो नींबू का पाणी बणा तावळी। ओहो, लेक्चरर ड्यूटी पे तै आया है। इसी बात क्यों करो भाभी, ड्यूटी भी करांगे और सरकारी नौकरी लाग के दिखाऊंगा। तेरे भाई के सहारे जी रहा है, खुद कमावैगा उस दिन बेरा पाटैगा, हांडै गट्टे भिड़ांदा। किसी बात करे भाभी, भाई आले रुपयां तै तेरा भी खर्चा कोनी पाटै, 12,000 सारे ले है, मैं सरकारी नौकरी लागूंगा। रहण दे, तू भी बदल जाएगा औरां की ढाळ। ना भाभी, थारा पंडा कोनी छोड़ूं, थारा सिर मरूंगा। इब्बे कह है, जब लाल लत्तां आली आवैगी ना, भले भले बदल जा। ना भाभी, मैं भगवान की भी कोनी मानूं इस मामला में तो, थारा साथ कोनी छोड़ूं। वो तो टाइम बतावैगा, साथ छोड़ेगा अक साथ निभावैगा। किसी बात करे है? बात तो सही करूं हूँ। बजरंग का वादा पक्का हो लिया भाभी आज ताई। रहण दे। देख लियो थम भी। बिठाओ बहू नै। अरे चुन्नी वाला काम करो, इननै भी जाणा है। चल बेटी। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। चाहतों की दुनिया में माँ। देख ऐसा होता है। बहुत बढ़िया करे है। शर्म आई थोड़ी बहुत है? मेरी भाण गेल तो प्यार का ढोंग है। रात ताई इसनै उड़ावै है। के बात है? बोल इब, चुप क्यां तै खड़्या है? मैं तेरे तै पहले कहूँ था, धोखा देगा वो, देख ले इब। के चाल रहा है रे यो? इसतै बूझो, वादे करके आ रहा पहले। माँ, मधु अर मैं एक दूसरे तै प्यार करां। अर सही कहे हो, मन्नै वादा करया था मधु तै, तेरे तै शादी करूंगा। फेर इतनी देर होगी, नाटे क्यों कोनी? और मेरा वादा है के भाई, मन्नै इन तै कर रखा। आजकल औलाद के वादे चालैं हैं, माँ बाप की कोई इज्जत कोन्या। माँ, किसी बात करे है, थारी बात को आज ताई मन्नै टाली है। अच्छा, फिर मेरा के? इसका मतलब तो यो है, तू भी औरां जिसा लिकड़्या, जिसे दूसरे छोरे हैं जो धोखा दे दे छोरियां ती। अर के कहा करदा तू, मैं उन बरगा कोनी, सब तै अलग हूँ। इब के होया? मधु, प्यार आपां नै दिल तै करया था, ना कि जिस्म तै। और आपां मर्यादा में रहे हाँ, आपां नै लांघी कोनी। और माँ बाप की खुशी खातर आपां अपणे प्यार का त्याग कर सकां हाँ, या कोई घणी बड़ी बात कोनी। और इसे मेरे माँ बाप जब प्यार मानै है ना मधु, तो इन्हें दूसरे ना मानै। अर मधु, जीवन भर तेरा कर्जदार रहूंगा। बस, मन्नै माँ बाप की या खुशी निभा लेण दे। देख्या जी, यो है मेरा बेटा, इसती जो बात कहवांगे ना, वा ए मानेगा, अर बहू का साथ निभावैगा। बाबू, क्यों जबरदस्ती अपणा फैसला इस पे थोपण लाग रहे हो? अर साथ निभाणा है तो मन्नै घरां रह के भी तो निभा सकै। इसका भाई होते सुहाते भी तो साथ निभाया करदा, जिम्मेदारी ठाया करदा। अर बाबू, बड्डी भाभी माँ समान हो है, यो एक बेटा बण के मेरी केयर कर लेगा। यो मधु तै प्यार करै, मधु इस तै प्यार करै, इन्नै अलग ना करो, मैं हाथ जोड़ूं हूँ। देखो के बाबू। ठीक है बेटी, मेरै भी समझ में आई है। बजरंग की खुशी मधु गेली ब्याह करण में है। अर सारे मिलके एक दूसरा साथ देवांगे। भाभी, हमनै छोड़ के चली तो नहीं जाओगे? मैं कड़ै छोड़ के जाऊँ थी बावला? अर तन्नै तो कही थी, भाभी, जिंदगी भर थारा साथ दूंगा, जिंदगी भर तेरी जिम्मेदारी ठाऊंगा। सरकारी नौकरी लाग गया, भूल गया? अर मधु, पूरा। मुझसे जुदा होकर तुम्हें दूर जाना है, पल भर की जुदाई फिर लौट आना है साथिया, संग रहेगा तेरा प्यार साथिया, रंग लाएगा इंतजार। राम राम दोस्तों, आज हमने के दिखा है, जड़ै संजोग होंगे ना, उड़ै ब्याह होगा। हाँ, कई बार इंसान के करै है, जोश में आके फैसले ले जा है। तो भाई, इंसान नै कभी भी ऐसे जल्दबाजी में फैसले नहीं लेने चाहिए। और हाँ, माँ बाप सैं, आजकल भाई टेम बुरा आ रहा है, वो भी आपके बेटे की जिम्मेवारी ले ले है। मैं कहूँगा ना, मेरा बेटा न्यूए चालेगा। तो आज टेम नै देखते हुए भाई, हम तो माँ बाप तै यो भी कहना चाहवांगे भाई, बेटे की भी राय जरूरी है ब्याह शादी के मामला में। और हाँ, बेटा भला होगा ना, तो माँ बाप किसा ए भी कर देगा, उसकी बात नै टाळै कोनी। और बेटा का फर्ज भी यो बणै है भाई, बाकी भगवान का हाथ में है। बेटे नै कोनी टाळी, संजोग थे, उड़ै शादी होगी। स्टोरी थम देख ली, थम समझ गए होगे हम के कहना चाहवां हाँ। जय हरियाणा, जय भारत।